अन सुझे को थाप टिकाणो रूप नरी जे मन में गाणो हर माण्हू जो पंहिंजो माण्हू माणे अंदर मोह निमाणो माण्हू सबर सां आदाब ज़िंदगी जे लाइ रस्तो ख़ाली कजे जाइ ॾिजे ऐं पाण वारी वठी वरी पंहिंजी उजाग कजे मां हिन ॻाल्हि ॿुधायो मां 5 मिंटनि खां वधीक न वञा हिन तव्हां असांजे बारे जा सॾींदा आहियो असां वरी तव्हांजे बारे जा सॾींदा आहियूं ऐं मुंहिंजी ॻाल्हियूं ॿुधिजो मुंहिंजो ही ॿियो दफ़ो आहे हिते अदबी के संगत में अचण वारो पहिरियों दफ़ो मुंहिंजे ख़्याल में को 88 जी ॻाल्हि आहे अञा बाक़ी कोन्हे हुजे निश्तर नासिर शाही सां मेहर में शाम थी उन में मां आयो हुउसि ऐं शाइर नाज़िम मंगी सां नाज़िम मंगी तमामु बहितरीन शाइर ऐं मुंहिंजो दिली दोस्त हो बसि माण्हू मरी बि ॻाल्हियूं कनि उन खां जी मार्फत मुंहिंजो इसाक़ राही साहिबु दोस्त जो इसाक़ राही जहिड़ो शाइर हुओ उन खां वॾो इंसान ऐं मुंहिंजो दोस्त हो हिकिड़े दफ़े मूंखे मेहर में सॼो शहर न घुमायो ॻाल्हि इन जे हींअर के राहत सुमरे को हुन जो किताब छापियो आहे रहमत या राहत से ॻाल्हि साॻी नगड़ा तुम्हारो भगवान त उन में हुन इहो लिखियो आहे त हुन निश्तर साहिब खां ॿिए खां उतरायो अदबी इल्म जा हुजे ख़ैर उन ॻाल्हि खे ईअं था कढूं त पहिरें असली नाज़िम मंगी ऐं हीरो असांजो राही साहिबु इहे उन जा दादन फ़क़ीर जा शागिर्द आहिनि इहे दादन फ़क़ीर जा शागिर्द आहिनि ऐं इसाक़ राही मूंखे ख़ुदि ॿुधायो हो त साईं इहा पहिरीं जेका आहे गुल अहिड़ी तरह खां हवा में गुलनि इहा मुंहिंजी इहा तव्हां इहा ॿुधो ॻाल्हि ॿुधी छॾियो मुंहिंजी वरी केरु तव्हांखे ॿुधाईंदो न छो जो दोस्त वञनि था हलंदा मुंहिंजो मूंसां रूबरू कचहरी में ॿुधाई त साईं इहा दादन फ़क़ीर तरह ॾिनी ऐं मूंखे चयो भला मूं बि हिन ते लिखियो आहे तूं बि लिखी आहे पोइ जॾहिं मूं हुन ते लिखियो त मूंखे चई यार तूं त मुंहिंजे खां भलो लिखी आहे तूं त मुंहिंजे खां भलो लिखी आहे सो मूं दादन जो बि पढ़ियो आहे ऐं हिन जो राही जो बि पढ़ियो आहे राही मुंहिंजो यार हो ऐं इन खां वधीक जेकॾहिं मां हुनखे बि घणो कढो पंहिंजे दोस्त खे नाज़िम मंगी खे वॾा शाइर ऐं हिन पारे जा जेके तव्हां आहियो सो इल्मु अरूज़ में घणे भाॻ उरूज़ चवंदा आहिनि उरूज़ ग़लति आहे अरूज़ चइजे ज़बत इल्मु अरूज़ आहे त तव्हां वधीक होशियारु आहियो हींअर सईद सुमरे जो बि हिकिड़ो किताबु आयो आहे जंहिंमें 100 गज़ल आहिनि ऐं उन ते जंहिं छंड छाण कई आहे उहो बि शायदि मेहर जे पासे जो आहे त मूं ॾिठो आहे त तव्हांखे अरूज़ में तमामु घणी दस्तरस आहे हीअ इसाक़ राही जो गज़ल गुल अहिड़ी तरह था हवा में उन्हनि को हा थो करे को ना थो करे इसाक़ राही जो ॻाल्हियूं था लाइ कहिड़ी मतिलबु को हा थो करे अॼु मां बि तव्हांखे इन तिर्ज़ में गज़ल ॿुधायां थो जेकॾहिं तव्हां इंसाफ़ कंदव या जांच कंदव या हिक जा दोस्त इन खे ॾिसंदा ऐं इन में मूं हिकिड़ी अरूज़ी टेक्निक रखी आहे सो जहिड़े तहिड़े जे सब्जेक्ट में कान्हे वॾो शागिर्द तव्हां आहियो ऐं इहो ध्यानु कजो ऐं
इंसान दुकान याद न लगायो ही शेर तो पढ़ियो बियो पढ़ी तो तंदा याद कर जाते मां कोई साथ राही वारे वतन ते कहा के शेर बुधाया तो चोरी गांव के फोन आई उन जी छा कोसे साहब ममता मुस्तफा जी saya cuy musyawarah biarkan begitu moji tabiat masa ni aneh doa kami tabiat cik tangan suratnya saya mau galan cik mana saya mau ini galan pone perbarang mana je zaman tu sahaja ya मेहरबानी पर मुझे तो कुछ मुझे चाह था क्या आसे बुराए उठो जैसी मैं सही परेशान करता saya tu sangat percaya न सही तो छोड़ मैं सुन मैं सुनता है सुन को नहीं पता सही में गुलशन जा याद करे यार याद कर दो वीडियो गुल रोज असांजे गुलशन जा रणदा पीरया पगट बाबीरा तुझा बात मेरा तो सही किया था वाह वाह गुल रोज असांजे गुलशन जा रणदा पीरया पगट बाबीरा कदर कात अज्ञान किने ऊपर जा कदर कात अज्ञान किने ऊपर जा नचदा विरया कट नचदा विरया कट विरया विख विखते विचार घना हर हाथ ते आधार घना विख विखते विचार घना हर हाथ ते आधार सिक सुहा सलाया ये मानो सिक सुहा सलाया ये मानो मिला मेरा मट सिक सुहा सलाया ये मानो मिला मेरा मट मेरा गुल रोज बरसाने गुलशन जा रणा बिरया तुझे कोला भोला यार कर प्यार तेरी सरकार दुखे कोल्या फोल्या यार सजन मिठल कर प्यार मेरी कार मिठल तुझी याद जबाज उड़ाया मुझे तुझी याद जबाज उड़ाया मुझे उड़दा मेरा
नैणन में थी रात लिखे तुझे मुर्गन साथी बात तुझे नैणन में थी रात लिखे तुझे मुर्गन साथी बात जुल्फन चेहरा सार पर जुल्फन जी हरारत हर पर अलंकार रियात बाबा अलंकार रियात बाबा गुलरोज साजे गुलशन जा अलंकार रियात बाबा जग जीर जवाना यार ॾिठा के सूलियत सुल्तान हुया जग जीर जवाना यार ॾिठा के सूलियत सुल्तान हुया बंद प्यार संदाई जा मंज़िल दे बंद प्यार तुझे जा मंज़िल दे वददा प्यार बाबे बंद प्यार तुझे जा मंज़िल दे वददा प्यार बाबे परशाद करिया खाती न परे जे खालस तुम्हें सरे परशाद प्रिया खाती न परे जे खालस तुम्हें सरे गम दर्द जुदा